एमती गीत गाऊ ना कि माडगोल हवाल हबा कि हबा चालू ए गाँ रे कौन बेली बरा नाई किसी न किए कहले मु अछि ना अच्छु कि हां हाउ हाउ ए माकड़े टे चाळ को तोर मोर कथा खरा बेल को गड़िया तोटा माळ को चालू ना टोका मच बिका तो साथरे के जाउची तोर सुंदर मो गय त हेरी देखे टोपी नगेरी बइची हां जी हेले ए छी छी ले टकी मरचो बिकी तोत लेके जाउची तोट सुंदर मो माइपो नाटो देखिया को आसी छी बंद पाउछ कैठ गछ पानी दप दप भुची ए टोकार माई पनाइ जे राति छटपट होउची हेले ए बंद पाउछ कैठ गछ पानी धर धर भुची ए टकीटार अंडीर नाइ जे कुकुर धरि सौची मु कहले जा हेबा हां सागानेले पटल पटल तनु परि गला ठियारे जति म संग जति पिरति करबु गुडी फुटे देबी ठियारे आला कुड्डी बेंट घर ना पसनो केड्डे अंटल हां जान लगी अरे भाकुरा लगन छोरा नीति कौथलु बरई पैंट भितर चेटी पिटी अछिला पिदब भाई चोरई आला लबंग छाती फड़ी दीटा आंब रे दीटा कणा चिपिले भारीब नबात पणा हाँ कसिला ससी जुई फुल गला गबारो गसी मल्ली फुल गला धाइकी अति जतन रे सेज पारिथिली कांत गले दारी साइकी नुआ मांडियार चुना भय तमार को भय करना जे पेट्रोल पिला करना हाँ तुमने खाओ छ गुआ घी आमु टिके चको न पैंट पकड़े कोन रख आमु टिके देखो ना देखि वाला हेलो ए वारी ऊपर वारी तम चारि भणी के झिकाणी करबो गेले का कहू गुआरी हमको
नाव डंक मारी गला ए कृष्ण भाकुड़ा गाधे गला जे किया नाग खेलुथुला पर्वत ऊपर बाना ऊपर दुईटा गंगा जमुना जे तळीटा पत्री सुनना हेबा हाँ पर्वत ऊपर करिथिली घर बाबा तबसरे गला हाँ। ए कृष्ण भाकुड़ा भल पाइले तळार कुकुर चुबे देला बा हेलो ए पर्वत ऊपर गेंडा तो भलिया दिंडा को मो भलिया भेंडा जे मन कर देबी ठंडा हेबा हाँ आंकल पतर मुठी मातर खुंटी देले खीर भूची ए छन्नका बाकरे छन्नी की भइले गुम गुम झाड़ भूची पद्म पत्र पानी टाणमळ पानी रही गला घाई रे देवी देवी बोली मना कर देलो मन रही गला तेरेलो हेबा हाँ कालिया कुकर हळे तमु ने गेली पदर मारे ते नाळ फरी गला तळे हेलो ए गछ को से गछ गछ ऊपर ढामणा जीवी जीवी बोली कहउछ करी के नै जीव मागेणा हेबा हाँ पटा पटा करंज पटा पानी कारे थुली कुआरो तू रोइ जले टेका मारी देलु नांगा टेकी देली देह टेकी दे आसिका पाखरे मुंडा मरई तमे चार जण ए साइरे एक नंबर गांडी मरई हेबा हाँ बाळ गदा कली चेकी तोर हलिया 10 भेंडिया दंग तळे देवी जाकी हेबा हाँ काली मंदिर रे दीप नगैली सळिता जिकिला जरा को तमु जदी ढेगाउनी तम भाई ज्ञान भरा को पान खाइली पुड़िया खाइली थुपी देली कच काच पान खाइली पुड़िया खाइली थुपी देली कच काच तोर जदी पिला न होउची लगाला दंड नाच आगोना हेबा 5 5 10 मो पाकरे आकी बस 10 5 15 तमे देखिबा को बारी सुंदर सत्य की 15 5 कोरिए मो ब्लाउज भितरे जोरिए 20 5 25 मो लांगा भितरे ऑफिस 25 5 30 तमे करिले भारी मो गिरी हो हेबा हाँ कुआर गले हम तांको देखि छैबा आंबो टांको गछरे ल
এই রাত্রে মার এই রাগিরি পড়াইছতি বা কেতে মাস ହେଲା ମାଡ଼ ଉଲ আ কোন এই সাউকর সে কথা কিসে কইবে ঘর কথা কইলে নুক হসিয়া কথা এই দেখে দেখে সে মজি কিয়ারে থিব দেখে মজিকার অছতি বা আরে এ মগরু একরিরা এই রাগিল হবে এই এই আসনা আরে এই গেলে ডাকিয়ে ফার্স্ট টাইম জরি গোটা তো করিলু পাগাড়া ততে ছুই মনা মারা হাউচি আদিরা তু যেবে চাই দেলু মনা মারা উড়ি গলা তু যেবে চাই দেলু মনা মারা উড়ি গলা তো পাগারে কালে মো আচ্ছা আর কত মঙ্গে এই আসনা আসা এই এই আসনা আসা মপাকে টিকে বাস ଆଇଲା ଏ হ্যাঁ ତତେ କେତେବେଳୁ କହିଲି କହନ୍ତି ଆଉ କିସ କରିଏ କୁହ ହା जो पिला तीन तीन घर गाड़ी जो रखी देइछु से पिला के ହା पुछियो ହଇଲା ତୋର ତିନିଟା ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି ପରା ଲୋ कोने हाँ। मोबाइल रे वीडियो कॉल କଥା होजती ଆରେ କାହିଁ ରଖା ଖଇ କଣ ପାଇଁ ରଖିଛୁ ଲୋ से बर मागिरा ता कोन ता କଥା ହଁ ତାଙ୍କ ଜାତି ପୁତ୍ର କିଛି ଅଛି ନାଇଁ ଦୋତା ବାगे ସୋୟ ଭାଇ ବାगे ସୋୟ ପକା ବାगे ସୋୟ ତାଙ୍କ ଜାତି ସିନ୍ଧି ସତେ କିଆ ହଁ ଆଉ ତୁ କୋଉଠି ଶୋଉଛୁ ହଁ ତୁ କୋଉଠି ଶୋଉଛୁ ମୁଁ ଖାଲି ତମ ପାଖରେ ମୋ ପାଖରେ ହଁ ଓହୋ ତମ ଛରେ ମର କିଏ ଅଛି କି ହା ତମ ଛରେ ମର କିଏ ଅଛି ଆଉ କିଏ ରହିଛି ଆଉ କିଏ ନାହିଁ ମୁଁ ଖାଲି ତମୁଗା ମତେ ଏକା ହଁ ଏଇଟା କହି ଶୁଣେ ଶୁଣେ ଏଇଟା କଣ ପାଇଁ ରଖିଛୁ ଲୋ ଖଇକି ହଁ ଖଇ କଣ ପାଇଁ ରଖିଛୁ ଭାଡି ତଳୁନୁ ମୁଁ ତରେ ଆଉ ତମେ ଆଣି ରଖିଛ ତାଙ୍କ ତ ମୋ ବୋଲେ? ସାଙ୍ଗେ ଆଉ ଆଉ ଯଦି କିଛି ଟିକେ କାମ କରିବେନି ମୋର ଗୁଡ଼ ଚିପିବେନି ସେବା କରିବେନି ଆଉ କଣ କରିବେ ଆଇସିଲ ନାଇଁ ବା କାମ କରୁଛନ୍ତି କରୁଛନ୍ତି ହଁ ସନ୍ଧ୍ୟାବେଳୁ କାମ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ କାମ କରୁଛନ୍ତି କିଲୋ ହଁ, ଏ ମା ଆଉ ଦିନ ନାହିଁ ଦିନ ଯାକ ଖାଲି ଶୋଉଛନ୍ତି ଛି ଭଲ ପିଲା ଭାଇ ଆଉ କିସ କରି କୁହ ହଁ। ତାଙ୍କର ପିଲାପିଲି ହେଇନି ହେଇନି ମୋର ତିନିଟା ପିଲା ହଁ ହଁ ସାନ ପିଲା ଯାଉଛି ଅଣ୍ଡା ଆଣି ଆଉ ହଉ ଅଙ୍ଗଡ଼ାବାଡ଼ି ଆଉ ଖାଇବ କାଁ ଆସେ ହଁ ଭୋକ ହେଲାଣି ହଉ ହଉ ଆ, ଏ ବୁଢ଼ୀଟାର ବୁଢୀ କାଲି ଉଠି ପାରୁନି ଆଉ ନା ବଇଲା ଉଠି ପାରୁନି ଅଣ୍ଟା ନାଗିଲାଣି ହଁ। ଆଉ ତ ତାର ଅଙ୍ଗଡ଼ ସେ- ଯାଉନି ଦେଖୁନ ଆହୁରି ସେ ମାଡ ସିଏ ଆଉ ନା, ନା। ସାଉକାରେ ଆ, କିଏ ବା? ଦାନ୍ତ ଘଷ ଦାନ୍ତ କିଲୋ ହଁ। ଏ କୋଉଠୁ ଆଣିছিল ନା ଏଇଟା ମୁତିଲି ମୁତିଲି ହଁ ତମ ବାରିକା ନଗେଇ ବା ମୁତିଲି ଗଛ ଏ ଖାରିଆ ଖାରିଆ ଲାଗୁଛି କଣ ଲୋ? ତ ମା ମୁତି ମୁତି ମୋ ମା ମୁତିଲା हाँ तो माँ मुतरी ମୋ ମା ମୁତିଲା ତୁ ମୁତିଲୁ अरे तो माँ मुतरी थला घास पानी आन लो पानी आन लो पानी आन लो ବାଜି ଯୋ ହେ ए ससुरा ये फल की पानी मार लो देख ଏ ବଡେ ଯାର ବୁଦ୍ଧିରା ସିନ୍ଧି ଅଛି ଆଉ हाउ आ ए साडे ये अड़ गया देन मा हाथ दे ଏଇଟା କଣ ଲୋ? खेले तो मार चंद्र काटी ମାର ଚନ୍ଦ୍ରକାଠି ଆ ଆ ଏଇଟା एटा ହଁ ବଣ କଦଳୀ ଆ, ବଣ କଦଳୀ ତୁ ଧରି ଯାଇଥିଲୁ ନା ମୁଠେଇ ଯାଇଥିଲା ମତେ ସେ ସଦା ଆଉ ସର୍ଦା କି ହେଲେ ଭଲ ମୁଠଉଛୁ ତୁ
କିଏ ବୟ ବୟ ବା आ तमे बस ना मु ए पीड़ा पकाई दो बस पीड़ा पकाई दो ए बुंदारा बापा आसा ए आसा आसा हां ସେ ବର ମାଇକିନା ଧରିବ ହେଲାଇ ସେ ଗୋଟେ ସଜରା ଦଉଚି ସିନ୍ଧି ହେଲେ ହବନି ତା ପାଖରେ ହବ पीड़ा पकाई देली ए तल मु बस आसा ତୋର କିଛି ଲାଗ ଆ ଦେଖେ हां हां ଆଗରୁ ଅଭ୍ୟାସ କରା ହେଇଛି ସିନ୍ଧି ଆଉ ହେରି बारिकानी नंद कुआ छरा छरा पानी तमे बेगे बेगे खाई दिया ग मगुण मणि काली करिथिली एंडुरी पिठा गुणर मणि एंडुरी पिठा को छेना चकटा मगुण मणि आंबुल कटा को तंतुली चारू मगुण मणि मु 3 दिन हेला हेती मारू मगुण मणि कौन है ए मुन्ना बापा कौन है ସେ କଣ ଆଇ କଣ କହିଲୁ कौन कहली कथा कहली ହାଁ कथा कहली କଥା କହିଲୁ 3 ଦିନ କଣ ହେଇଛୁ मारू हेची ହାଁ मारू हेची ଏଠି କଣ ଲାଗିছিল महापुर काम चलची ମାପର हां ଯା ଡାଣ୍ଡେ ଭାଇ ଯା अरे बोर गया आओ। पिट्टू कौन कथा कह पिट्टू कौन ନାଇଲେ 3 ଦିନ ମାରୁ ହେଇଛୁ ବୁଝିଲୁ କି 3 ଦିନ ମାରୁ ହେଇଛୁ हां ଏଠି ଦଣ୍ଡକାଳୀ ନାଚ ଲାଗିଛି ହାଁ ତୁ ଆସିବା କଥା କିଲୋ अब कौन करबी ଯା ଯା, ତୁ ଯା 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 ତୋ ଘରୁ मु जिबिनी तू बुढ़ी माखे कौन करछु करे ଫଟାଇ ଦେବି ଲୋ ଫଟାଇ ଦେବି ଫଟାଇ ଦେଲି ଆଲ ହରି